मस्त भजन सांभळाय। टाइम तो वेगो छ। हा। कतरी वेळ वेगो छ, बिचारे बेटे रेस तरी पण थंडी माई। आचो माळ भजन चालू छ। अरे वा। बोलेवाळ बोल रेच, सांभळेवाळ सांभळ रेच। हा, बरे। हा। काढाच तमार कस राहते माहिती। हा? कस काढाच तमारो। को काय? बोला भजन तुम्ही सर रात। कोनी रे। हा। आंगेती मस्त यूट्यूब चॅनल चालू छ। वा। हा। यूट्यूब चॅनलेर नाम जोशिक नाईक यूट्यूब चॅनल। वा। इंदूर चॅनल लाईक करो। अब 3:30 वाजता ध्यान आहे का तू? कोनी, जत्रा रेगे जोत्रा बी। याडियो, पोती पोतीर मोबाईल लेलो, सबस्क्राईब कर दो, काय नाही। हाव, हाव। हा। लाईक करो। वा, वा, वा। शेअर करो। हाव। सबस्क्राईब करो। हाव रे। हा। ओतराच रेगोच विचारो। हाव, हाव। हा। कारण मैं भी सुरुवात करू छु। अरे वा। सेवालाल भगवान की। जय। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। ए, ए, ए। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, ढोल नर दया ढोला। अरे भाई वा। सेवा नाम जडी एक अमृतेर घुटी छ। सेवा नाम जडी एक अमृतेर घुटी छ। खायेवाळेर बीमारी कट जावच। पियेवाळेन चव वोळी कळ मुसाफिर, ढोल नर दया ढोल। अरे भाई वा। सेवा नामेरो रस पिल मुसाफिर। ढोल नर दया ढोल। ढोल नर दया ढोल। वा, वा, वा। मग काय केरोच? हा, वा। सेवा नाम जडी एक अमृतेर घुटी छ। अरे वा। खायेवाळेन बीमारी कट जावच। हावनी, हावनी। पियेवाळेन चव वोरी कळ मुसाफिर। ढोल नर दया ढोल। हावनी। पियेवाळेन चव कळस। हा वा। पण वसर पियेवाळो लागस। अरे वा, अरे वा। चव कळच नी। हा वा। पण आपण दुसरोच पिवाचा। हा वा। आपण मोवडार पिवाचा। अरे वा। आपण गोळीर पिवाचा। पिवाचा, पिवाचा। वर चव कळगी। अरे वा। जे आपण छोडानी। हावनी। ये रसेन पिदे कुण? वा। ये रसेन साधू संत पिदे। ये रसेन साधू संत पिदे, पितानी वो तो अमर वेगे। पोसेवाळेरो केरा का खेळ मुसाफिर, ढोल नर दया ढोल। सेवा नामेरो रस पिल मुसाफिर, ढोल नर दया ढोल। सेवा नामेरो रस पिल मुसाफिर, ढोल नर दया ढोल। हे रसेन सती समका पिदी। हे रसेन सती समका पिदी। ओरी किरती अमर कर लीदी। ओरे भुरियारो कुण कर मोला मुसाफिर, ढोल नर दया ढोल। सेवा नामेरो रस पिल मुसाफिर, ढोल नर दया ढोल। सेवा नामेरो रस पिल मुसाफिर, ढोल नर दया ढोल। हाव, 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 हाव। करण केरो छु म। वा, वा, वा। जन्मेन आयचा जो आचो माळ रेन चले जायरो। अरे वा, अरे वा। हावा। हावा। सेवा नामेर रसेन पीन चले जायरो। वा, वा, वा। ये रसेन साधू संत पीन चले गे। अरे वा। ये रसेन सती सामकाबाई, हा। मीराबाई, जनाबाई, सबरी याडी पीन चले गी। हा, चले गी, चले गी। करण वो अमर वेगी। वा, वा, वा। आपण स्वतः याडीन याडी केवानी। हा वा। पण सामकी याडीन याडी केवाचा। हा, सारी जग याडी कच महाराज। का? वा। रस पिदी रस। वा रे वा। सेवा नामे रस पिदी। हा, कार्य वसो किदी। कार्य वसो किदी। वा, वा, वा। कारण केरोचो आचे माल रेन चले जाओ। हा वा। जन्म एकदा मळच, बार बार मळेनी। वा रे वा। ई बडे भाग्येती जन्म मळोच। हा वा। मग का केरोचू? हा वा। बडे वा, वा, वा। भाग्येती जलम मळो। वा भाई बोला। नटखटेती जलम मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो। बडे भाग्येती जलम मळो रे। नटखटेती जलम मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो। अरे मुंडो दिनो तोन राम भजेन। वा भाई बोला। मुंडो दिनो तोन राम भजेन। कोनी दिनो मनक्या केनी भांडेन। भांडेन। भांडेन रे। भांडेन रे। येई मुंडेती मीठो बोलेरो रे। वा भाई बोला। येई मुंडेती मीठो बोलेरो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो। बडे भाग्येती जलम मळो। वा, वा, वा। जीवडा तारो। थोडा दन रूप मळो। मग काय केरोच? जीवडा तारो। हा? थोडा दन रूप मळो। जना ईश्वरसिंग भगवान एक भजने माईन केला। वा। काई केला गो? हा, काय रे? राम भजेन दिनो कमल मुख। हरी भजेन दिनो र। हरी भजेन दिनो र। वा रे वा। हवा। बोललो ना एक भजन? हाव। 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 चालेल। हवा नी। वा। मग काय केरोचू? वा रे वा। वन भजू लागच। हा वा। का की मुंडो राम भजेन दिनोच। हा, दिनो, दिनो। तोन भजेन भजू लागच। वा रे वा। मग का केरोचू? हा वा। ये मनक्यारो छेनी भरोसो। ए बोला। ये मनक्यारो छेनी भरोसो। बादर छरी हाई कोळिया रुमाळो। ए माळो। बादर छरी हाई कोळिया रुमाळो। बादर छरी हाई कोळिया रुमाळो। हाई मनक्या माया मगुतारो रे। हा भाई बोला। हाई मनक्या माया मगुतारो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो जीवडा तारो। थोडा दन रूप मळो। मग काय केला? वा। ये मनक्यारो भरोसो छेचा। छेनी, छेनी। का की येर लार मायाच। वा, वा, वा। येर लार मायाच। मायाच। वा रे वा। ये मनक्या लार मायाच। हा, मायाच। कना झेल जायचं कोण मेळ लागेनी। वा रे वा, पण सध्या कुणाल महाराज नकामोस। हा, मार लार छे महाराज सध्या। हा। हाव। सेर लार मायाच। वा, वा, वा। पण मार लार मायाच। छेनी, छेनी। मग का केरोचू? सध्या मोकळो छी तू। माया असं। वा। येन तोडे तरी तुटेवाळ छे। वा रे वा। येन छोडे तरी छुटेवाळ छे। हा, छेनी, छेनी। कारण आचो माल रेन चले जाय रो। वा। कारण भजन काय केवच? वा। आर तोडू तो तुटेनी। वा। तोडू तो तुटेनी। मायारो बंधन। छोडू तो छुटेनी। अरे मायारो बंधन। हे तोडू तो तुटेनी। मायारो बंधन। तोडू तो तुटेनी। मायारो बंधन। हे आचे आचेन माया वेडाई। बांध बांधने मा पको गुताई। आचे आचेन माया वेडाई। वा, वा, वा। बांध बांधने मा पको गुताई। हा वा। म का केरोचू? हा वा। हाई माया आचे आचेन घेराईच। हा वा। कतराय भारी मनक्या रेदा। अरे वा। ओन घेराई। हा वा। आणि ओन लेगी। लेगी, लेगी। का की माया भारी खराब। हावनी, हावनी। ई माया घेरी। वा। केन घेरी? केन? देखनी। वा। रावणेन घेरी माया, कंसेन घेरी। हा रावणे सरीकेरो दिवो वलाई। हाई माया भारी खराब रे। ए तोडू, तोडू। हे, हे। ए रावणेन घेरी माया, कंसेन घेरी। रावणे सरीकेरो दिवो वलाई। हाई माया भारी चोटीच रे। हा तोडू, तोडू रे। अब रावण काई बारक्या मनक्या तो काई? कोनी, कोनी, कोनी। आपण महाराज के दिने। वा। 10 मुंडीरो रावण। 10 मुंडीरो रावण। जेरका सोनेर लंका। वा, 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 वा। वन माया घेरी। वा रे वा। वन बंधने पक्को गुताई। हावनी, हावनी। आपण काईचा? 10 मुंडी रावण तो महाराज। 10 मुंडीरो रावण। मन तो एक विचार पडच। हा? 10 मुंडी रावण। हाव। नेमका जोऱ्याडीन पिदोज बी एकू। काई? काई मत करे। अरे जायर वेळ हे केचा कुट खरा दिस। हा, 10 मुंडी रावण कच। हा, 10 मुंडी रावण येतो भा। ये तो एकलोच बाल बजा सारी रात सतात हिंडरो चोरी आडी ना। 10 मुंडीरो लहान सता। कोणी? ये तो मन काय मालम छे था। मका ते तो काळे माई। हाव। अब काय मन मालम छे था, काय पिदो ये, कोणी पिदो ये? अरे वा। हाव। 10 मुंडीरो रावण। हाव। जेरका सोनेर लंका। हा बरे। वन माया घेरी। घेरी, घेरी। आपण कायचा? हावनी। चिलटाने मसळा। वा, वा, वा। पावशेरी खपकातच। अरे वा। पावशेरी। हाव। खपकातच। हाव। जिमेर तीम घुंडी लगा दिए। लगा दिए। अन तांडे माई फरिये। वा, वा, वा। कॉलर ऊपर करन। हाव। उचेर घुंडी खोलन। अरे वा। तांडे माई फरिये। हाव। ए। हाव। लार पड जाईस। पियेवाळे काय, काय ऍक्शन करत होय बी देखणे। हा, पण तुला जीभ तो देखणे काय चालस। तू लार पड जाईस। हा, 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 हा। ए। महाराजांचं चव माहितच काय को? काय? चव माहितच काय को तो ना? हे। हा। अर्थ जवळ केरो छु। हा, वा, वा। काय हुशारी कच? अरे वा। मार आवडा कोई छे। कोई छे, कोई छे। आणि पेलवात। हा। आपणेन खोटो जमेज नी। जमे, जमे। देख मार दादा। हा? मार दादा, मुचाळो दादा देख। उ कच बेसे बापू। हा, लारती केरे चुकच कर। अरे मुचे भांदन झेल जातो ना कच बेस। देख वरी मुचे। हा। काही मर्दानी मुचेच देख। हावनी। आबाई बी पंचमीर झोका भांदो महाराज। हा। कुई झोका दोहेरी चढाव। काय? तरी मुचे वकडाई नी। का हुशारी का रे? वा। मार सरीको वागत तांडेम छे। वागत छे कच कोई। हा। वा, वा। म्हणजे पेले का पियेवाळ कच। हा, हा। मार दादा पिये नी मन मालम छ। हा, वा। तार दादा शितोडा माहित छे तार दादा। हा। हमेन माहित छे। हा? कोणी जे छ जवळ केरोच मग। हा, वा। मार दादाच रे। अरे वा। काय आचू माल बेटर देख नी। हा, वा, वा। हा। वा। काय केला गो? अरे वा। रावणेन घेरी माया, कंसेन घेरी। वा, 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 वा। ओ रावणे सरीकेरो दिवो वलाई। अरे वा, अरे वा। हाई माया भारी चोटीच। हावनी, हावनी। मग का केरो छु? वा। आजी माया केन घेरी? हा, वा। बरमेन घेरी माया, विष्णून घेरी। ए आचे आचेरो दिवो वलाई। हाई माया भारी खराब रे। आ तोडू तोडू ढेरी। कारण केदु छु मा। हा बा। हाई बरमेन कोण, बरमेन घेरी, विष्णून घेरी। अरे वा। तो आपण काही छेचा। काही छे। ये भजने बद्दल मारो नाना सुरेश राठोड, ये मार नाना सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, टाइम एगो करन 51 रुपया सप्रेम भेट। हा। हो। ठीक छ। वा। हावनी रे, कतरा वेळ? हे को काय? कारण टाइमेर बंधन छ। बस, बस। ओके। अतरा बोलते कार्यक्रम पूर्ण विराम देचू। सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल।